लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। उहें, भिलाई के हाउसिंग बोर्ड इलाका म 10वीं कक्षा के छात्र देव यादव ह फांसी लगा के आत्महत्या कर लिहिस। ये दिल दहला देहे वाला मामला जामुल थाना क्षेत्र के हाउसिंग बोर्ड कॉलोनी के हे। पहिली तो एला सामान्य आत्महत्या माने जावत रहिस, लेकिन जब माता-पिता ह लइका के कॉपी किताब खंगालिस, त लइका के कॉपी म कुछ अइसे निशान मिले हे के ओला सामान्य नइ माने जा सकय। लइका अपन मैथ्स के कॉपी म फांसी के फंदा म लटके हुए चित्र बनाए रहिस अउ लिखाए रहिस के मोर म बहुत हिम्मत हे, मैं एला पूरा करके ही रहिहंव। मामला कुछ दिन पहिली तेजी ले फैले ब्लू व्हेल गेम जइसे लगिस, लेकिन ये चैलेंज के चलत जान गंवाए वाला छात्र ए साल बोर्ड के परीक्षा देवत रहिस। ओकर पहिली पेपर कंप्यूटर रहिस। नाबालिग बेटा के आत्मघाती कदम ले पूरा परिवार सदमा म हे। मां के रो रो के बुरा हाल हो गए हे। उहें पिता भागवत यादव ह मीडिया के माध्यम ले अपील करिस के कोनो भी लइका के संग अइसनहा झन होवय। माता पिता अपन लइका ऊपर ध्यान रखय अउ ओकर कॉपी पुस्तक म समय समय म चेक करय। ए पूरा मामला म जामुल पुलिस ह शव के पोस्टमार्टम कर मर्ग कायम कर जांच म लिए हे। जैसे ही बाथरूम गया तो हमारी छोटी लड़की है, वो मम्मी पूछी कि बेटा, दादा क्या कर रहा है? तो बोले वो बाथरूम गया है। तो वो बोले ठीक है, उसको बोलो जल्दी निकल के अपना पढ़ाई करे। तो बेटी ने आवाज़ दी कि दादा आओ बाहर, तो कोई आवाज़ नहीं आई। तो मिसेज फिर अंदर के बाथरूम से ऊपर से झांक के देखती है तो वो रस्सी में लटका हुआ खड़ा था। तो वो चिल्लाई, फिर उन्होंने मोहल्ले वाले आके दरवाज़ा तोड़ के उसको बाहर निकाले। हमको फ़ोन किए तो हम भी दौड़ के आए और फिर उसको गाड़ी में लेके सीधा स्पर्श हॉस्पिटल गए और वहाँ जाके डॉक्टर ने चेक किया, बोले ख़त्म हो चुका है। अच्छा, कुछ बुक्स में, उसकी कॉपी में जो लिखे हुए कुछ शब्द मिले हैं, कुछ चीज़ें मिली, कुछ निशान मिले हैं, क्या निशान है वो और किस तरह के संकेत उससे मिलते हैं? वो बाद में फिर हम लोग कल शाम को 4 बजे सब बोले कि इसका कॉपी वॉपी चेक किया जाए, क्या है, कपड़े वपड़े देखा जाए कि उसके बैग वैग में क्या है। जब कॉपी चेक किए तो हम लोग दंग रह गए। उसमें वो जैसे पहले कभी ब्लू व्हेल टाइप का गेम आया था, तो इस बार उसकी कॉपी में हम लोग को देखने को मिला कि वो एक गेम को उसने चैलेंज एक्सेप्ट किया है कि अगर मैं इसको कर सकता हूँ। और पीछे के पन्ने में एक जगह उसने जैसे वो सुसाइड किया, वैसी एक फ़ोटो उसने पेन के जरिए मिली है उसमें, और उसमें लिखा है कि डेंजर धन्नी। और उसमें ये भी लिखा हुआ है कि दूसरे पन्ने में कि तुम एक्सेप्ट कर लोगे, तो बोले हाँ, मैं कल कर लूँगा। और साइन करके उसका डेट ऑफ बर्थ था 11/6/2004, तो उसने अपने डेट ऑफ बर्थ काटा है। एक अंगूठी, अधिकतर तौर पे उसको अंगूठी पहनने का शौक़ नहीं था। मैं उसको अंगूठी दिया करता था कि भाई ये पहन, चेन पहन, वो मना कर देता था, दादा मेरे को जनरली आदत नहीं है ये सब चीज़ पहनने की। लेकिन अभी हम अंतिम संस्कार कर रहे थे, घर से ले जाते समय भी नहीं देख पाए और उसका पीएम हुआ तब भी नहीं देख पाए। लेकिन जब उसके हम लोग मसान घाट में उसका वो कर रहे थे, तो उसके हाथ में मेरे को एक किंग लिखा हुआ एक रिंग मिली उसकी। तो मैंने उसको निकाला और देख के थोड़ा सा मेरे को लगा, क्या हुआ ये, क्या, मेरे को भी थोड़ा सा, मैं भी ब्लाइंड हो गया, मेरे को कुछ समझ में नहीं आया। और मैं उस अंगूठी को ले आया, दिखाया, मैं पुलिस को दिखाया, पुलिस को ही बताया। अब ये जो भी है, जैसा भी है, अब धीरे धीरे खुलेगा, पता चलेगा कौन है इसके पीछे, कौन करवा रहा है, क्या है। तो अब ये पता चलेगा, आप लोग के माध्यम से भी पता चलेगा। अब अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।